17 दिन बाद एक पिक्चर आए हवे, जेकर नाम हवे झिटकू मिटकी। हाँ, त आज थोड़ा डिटेल बताही। और आप मन बोलथव कि हर हमेशा लव स्टोरी दिखाथव हमन ला, अइसे कहिके। त आज आप मन ला पूरा बस्तर के कल्चर और छत्तीसगढ़ के पूरा कल्चर पिक्चर जो लगे हवे, का पिक्चर हे? झिटकू मिटकी। हाँ, तो संगवारी हो, चलाओ, आप मन ला देर न करते हुए मैम से मिलाथन, जेमा के ओकर पूरा रहस्यमयी कहानी ला बताही, जो 300 साल पुराना। जी मैम, सबसे पहली तो मोर तड़फड़ छत्तीसगढ़ में आपके स्वागत है। नमस्ते, जय जोहार। सबो झन ला जय जोहार आप मन ला। जी, आप मन ला हजारों जनता जो देखत हवे, वो मन ला आप मन के पिक्चर के माध्यम से। देखो, आजकल के पिक्चर ऐसी करथे कि लव स्टोरी, लव स्टोरी, लेकिन लव स्टोरी के बिना कोनो पिक्चर नहीं बने। और लव स्टोरी के ही माध्यम से कुछ ना कुछ ला उठाए ला पड़थे, है ना, पिक्चर के अंत ला घलक दे ला लगथे। और कतको पिक्चर हा समाज के लिए आथे, जो बहुत अच्छा होथे। और एक चीज तो मैं देखे हूँ, और धर पकड़, लकर भकर वाला पिक्चर मन ला ज्यादा देथे, ज्यादा प्रायोरिटी देथे। और जो अच्छा, बढ़िया, सुघर बनथे ना, ओमन ला पब्लिक ना बहुत कम देखना पसंद करथे। और ये पिक्चर ला जहाँ तक मैं चाहती हूँ कि एक बार आप मन आके देखा हो कि कितना अच्छा बने हे, शालीनता से, सादगी से। मतलब एक अलग पिक्चर आहे, ऐसे लगथे मोला भाई। बाकी तो आप मन देख के ही जान डरहू। और अलग लगत मोला, तो आप मन एक बार देखो, ज्यादा बता तो नहीं सकूँ मैं हा, और आप मन देखू तभे ज्यादा जानू, ऐसे लगथे मोला। स्टोरी बता देबो संगवारी हो, तो आप मन लकर धकर नहीं आहू जी। वो ये ऐसे देवी हरे जो धन के देवी, धन के देवता माने गे हे बस्तर में, काबर कि मैं खुद गे हवों, तो वहाँ पे देखे, वहाँ के जो रवैया हवे, ते मन बताए कि ऐसे वैसे ऐसे करके ओकर बारे में बहुत चर्चा करे, ओला बहुत पूजा पाठ करथे। मैं खुद गे रहे हवों, तो मैं देखा हूँ कि पूजा पाठ तो करे, ओला बहुत ज्यादा मानथे, ओला बहुत ज्यादा मानथे। जैसे कि हमर प्रचार में जन लगे रहे, तेल का हमर झिटकू बाबा आगे, झिटकू बाबा का हमर हीरो देख के, जब कहे थे कि जो प्रतीक चिन्ह देथे ना, आठ कलाकार वाला, मतलब जो आठ जो मांदर पकड़ के जो बजावत हेबे, ओढ़ार नवा रायपुर में जो मूर्ति बने बने हेबे, मांदर पकड़े हेबे, जैसे टुकनी पकड़े हेबे, ये झिटकी और मिटकू है, झिटकू और मिटकी है, वो दोनों है। और हमला पता नहीं से झिटकू मिटकू हरे ऐसे करके। ये कहानी हा सत्य घटना पे आधारित है संगवारी हो, जो दिखाए गए हवे 2025 में, जो 300 साल पुराना कहानी है संगवारी हो। वैसे आप मन ला छत्तीसगढ़ी कल्चर ला समझना होही त झिटकू मिटकी ला देखे बर आए बर पड़ही। एकर जो वेशभूषा है ते हा, हम तो देखे नहीं रहन कभू, हमें पिक्चर के माध्यम से देखे हवन। और वहाँ के जो घर है ना, तहू ला हमें पिक्चर के माध्यम से देखे हवन कि ऐसने होथे, ऐसने रथे। हाँ। और जो जंगल के जो खूबसूरती दिखाए ना, प्रकृति के नजारा, ते एमे देखे बर मिलिस हे। ये हमरो पूर्वज मन संगवारी हो, पहली जमाना म गोदरी ओन्हा नहीं रहिस हावे, है ना, गोरसी, पहली ट्रैक्टर नहीं रहिस हे, मशीन नहीं रहिस हे, यहाँ तक कि संगवारी हो पूरा पिक्चर म लाइटे नहीं रहिस, पूरा मसाल जला के पिक्चर ह बने हावे और एमा पूरा बस्तरिया कल्चर ला दिखाए हावे और बस्तरिया के साथ साथ संगवारी हो हमर तड़फड़ छत्तीसगढ़ के पूरा कल्चर ला भी दिखाए हावे। तो एक बार आप मन जाहू, विजिट करहू और पिक्चर ला देख के बताहू। एक बार सबके सब आओ यार, देखे बर, देखे जी, जी। बहुत मेहनत करे हमारे आर्टिस्ट मन, सबके सब बहुत ज्यादा मेहनत करे भैया, आप मन आओ, अपन मया दुलार दे के जाओ। ठीक है।